भाइयों से निवेदन है कि अपने ऊख को नीचे करके ले जाए, ऊपर बिजली का नंगा तार है। भीड़ बाटे बरियार, भीड़ बाटे बरियार, भैया धीरे चला। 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 लइका लो छोटे छोटे छोड़ता पड़ाका, बजता बधावा होता धूम धड़ाका। भैया धूम धड़ाका। लइका लो छोटे छोटे छोड़ता पड़ाका, बजता बधावा होता धूम धड़ाका। धूम धड़ाका भैया धूम धड़ाका। सुना सुना भैया, सुना सुना बहिनी, दौड़ा लेके लोगवन के, अब दौड़ा लेके लोगवन के, अब लागल बा कतार। पड़ाका छोड़ने वाले भाइयों से निवेदन है कि पड़ाका घाट से दूर हटकर छोड़े, आने जाने वाले को तकलीफ हो रही है। भीड़ बाटे बरियार, भीड़ बाटे बरियार, भैया धीरे चला। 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 रउए सबके सेवा में त लागल बा कमिटी, कई के भखौटी लोग आवे भुइया लेटी। आवे भुइया लेटी हो, आवे भुइया लेटी। रउए सबके सेवा में त लागल बा कमिटी, कई के भखौटी लोग आवे भुइया लेटी। आवे भुइया लेटी हो, आवे भुइया लेटी। सुना सुना चाचा, सुना सुना चाची, घरे घरे छठ माई के त, घरे घरे छठ माई के त भइल प्रचार। माँ के श्रद्धालुओं और व्रतियों से निवेदन है कि अर्घ का टाइम हो चुका है, अर्घ देने की तैयारी कर लें। भीड़ बाटे बरियार, भीड़ बाटे बरियार, भैया धीरे चला। भीड़ बाटे बरियार, भैया धीरे चला।
एक खोया हुआ बच्चा हमारे कमेटी में आया हुआ है, जिन सज्जन का हो आकर अपने बच्चे को ले जाएं। देने वाले माँ के व्रतियों से निवेदन है कि पानी में ज्यादा आगे ना जाए, आगे गड्ढा है, खतरा हो सकता है। भीड़ बाटे बरिया, भीड़ बाटे बरिया, भैया धीरे चला। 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 अब तो बरतिलू के मनवा भी भोर हो गईल। अब तो बरतिलू के मनवा भी भोर हो गईल। चुचुहिया बोले लागल, चुचुहिया बोले लागल, गाँव नगर में शोर भइल। उगी बाबा भोर हो गई। चुचुहिया बोले लागल, गाँव नगर में शोर भइल। उगी बाबा भोर हो गईल।